ख्वाब दिमाग़ जो उहो जादू आहे जेको कंहिं सिहतमंद इंसान लाइ आम तौर ते तेसि ताईं हक़ीक़त रहे थो जेसि ताईं संदसि अखि न खुली वञे। निंड में कुझु अहिड़ा मरहला ईंदा आहिनि जॾहिं ख्वाब बेदार थी वञे थो। सभ खां वधीक इहो अमल निंड जे उन मरहले ते पैदा थींदो आहे जंहिंखे REM या रेम चवनि था। रेम स्लीप जो मतिलबु आहे निंड जी उहा घड़ी जॾहिं इंसानी अखियूं तेज़ीअ सां हरकत कंदियूं आहिनि। उन वक़्त में ईंदड़ ख्वाब आम तौर ते सभ खां वधीक हक़ीक़त ॾेखारींदड़ हूंदा आहिनि ऐं उहो ई ख्वाब आम तौर ते यादि बि नाहे रहंदो। जिस्म लाइ निंड जी अहमियत बाबति घणियूं तहक़ीक़ूं थी चुकियूं आहिनि। निंड मेटाबॉलिज़्म, ब्लड प्रेशर, दिमाग़ी सरगर्मी ऐं जिस्मानी सिहत जे ॿियनि मामलनि जे इंतज़ाम ऐं बहितरीअ सां वाॻियल आहे। पर ख्वाबनि बाबति हेल ताईं इंसानी ॼाण महदूद आहे। जॾहिं अव्हां जाॻंदा आहियो ऐं कुझु सोचींदा आहियो त उहे ख़्याल कंहिं मंतक वारा हूंदा आहिनि, पर जॾहिं अव्हां निंड जे आलम में हूंदा आहियो त दिमाग़ जाॻी रहियो हूंदो आहे ऐं उन दौरान पैदा थींदड़ ख़्याल जज़्बाती बुनियादनि ते ठहंदा आहिनि ऐं मंतकी दायरनि ते क़ाइमु नाहिनि थींदा। जेतोणीकि हेल ताईं हतमी सबूत मौजूदु ई नाहिनि, पर पोइ बि सम्झो वेंदो आहे त ख्वाब आम तौर ते अव्हां जे गुज़िरियल वक़्त ते हुजनि था, जंहिंमें घणो करे अव्हां जी ताज़ियुनि सरगर्मियुनि, ॻाल्हि ॿोल ऐं ज़िंदगीअ सां वाॻियल मामला अव्हां जे साम्हूं ईंदा आहिनि। पर इन हवाले सां तारीफ़ ऐं तशरीह लाइ केतिरा ई नज़रिया मौजूदु आहिनि। माहिर हेल ताईं ख्वाबनि जे सबब ते मुकमल तौर ते मुतफ़िक़ नाहिनि। इन हवाले सां कुझु नज़रिया ऐं अंदाज़ मौजूदु आहिनि। थी सघे थो त ख्वाब अव्हां जी ज़िंदगीअ में जारी जज़्बाती कहाणीअ खे मुंहुं ॾियण जो नालो हुजनि, छो त जाॻण जी भेट में ख्वाब में दिमाग़ वधीक जज़्बाती सतह ते हूंदो आहे। उन सां अहसास ऐं शऊर विच में वास्तो ठाहिण जी कोशिश थींदी आहे। या ख्वाब जज़्बनि जे टुटण सां, जज़्बात सां उन खे ॻंढे का शिकिल ठाहिण जी कोशिश कंदा आहिनि। ही उहो कमु आहे जेको जाॻंदे कॾहिं नथो थी सघे। निंड कंदे दिमाग़ जो उहो हिसो सभ खां वधीक सरगर्म हूंदो आहे जेको झेड़ो करण जे रद्दमल बाबति आहे। दिमाग़ जे उन हिसे खे एमीगाला चवंदा आहिनि। दिमाग़ जो इहो हिसो असांजी बका ऐं जिबलत सां वाॻियल हूंदो आहे। हिक नज़रिए मूजिबि एमीगाला सुजाॻीअ जी भेट में ख्वाब में वधीक सरगर्म हूंदो आहे। शायदि इहो हिसो निंड में अव्हां खे बका जे ख़तरनि खे मुंहुं ॾियण लाइ तयारु करण में मसरूफ़ हूंदो आहे। ख़ुशकिस्मती सम्झो त जॾहिं इहो हिसो सरगर्म हूंदो आहे त ब्रेन स्टीम मां एसाब खे हिदायतूं जारी थींदियूं आहिनि त जिस्म सुकून में रहे। इहो ई सबबु आहे जो अव्हां निंड कंदे लतूं ऐं ठोंछा हणणु शुरू नाहियो कंदा। उहे हिदायतूं जारी न थियनि त अव्हां नुक़सान करे वेहो। ख्वाबनि बाबति हिकु नज़रियो इहो ॿुधाए थो त ही इंसाननि में तख़लीक़ी रुझाननि में बि मददगार आहे। सभु तख़लीक़ी फन सां वाॻियल माण्हू घणो करे पंहिंजे शाहकार कम जो क्रेडिट पंहिंजे ख्वाबनि खे ॾींदा। अहिड़ी रीति ख्वाबनि बाबति इहो बि तसवुरु कयो वेंदो आहे त हू यादाश्त लाइ मददगार आहिनि। इन ज़रिए अव्हां अहम ॼाण खे ज़ख़ीरो करियो था ऐं गैर ज़रूरी शयुनि मां जान छॾायो था।